ये पावर स्टार पवन सिंह है। इन्होंने शादी भी अचानक से किया, तलाक भी अचानक से लिया और सूले भी अचानक से कर लिया। ना ना का तू लोग जानता रह लोग, पवन सिंह और ज्योति सिंह फिर से एक हो गए लोग। तो ई खुशी के मौका पे बजाओ रे। अरे हाउ खैनी खाई ना ना भाई लोग, तू लोग जानता रह लोग, इस साला खैनी गुटका ला के आदमी के साथ रखी। बजाओ हो पवन सिंह के धनी हो सब धन तोरे नुबा, बजाओ धनी हो सब धन तोहरे नु बाटे। अब तहा लोग में से बहुत लोग ई कही कि हम कैसे मान ली कि पवन सिंह और ज्योति सिंह एक हो गए लोग। ना पवन सिंह स्टेज शो में कहलन, ना कोनो सोशल मीडिया पे ऐसा बात कहलन कि ऊ और ज्योति सिंह एक हो गए बा लोग। तो हम कैसे मान ली? अरे यार क्या बात कर रहे हो यार, भाई साहब मतलब कुछ भी बोलोगे। तो तहरा लोग के इतना सारा सवाल के हमारा लगे सिर्फ एगो जवाब बा, ऊ हटे पवन सिंह के व्हाट्सएप डीपी। जी हाँ, पवन सिंह के व्हाट्सएप डीपी पे ज्योति सिंह के फोटो लागल बा, मतलब वो दोनों जना के फोटो लागल बा। आ कहल ई जाता कि पवन सिंह और ज्योति सिंह लखनऊ में मिल रहे लोग आ उ लोग सुलह कर ले बा लोग। क्या बात है। तो अब तू लोग ई कहबा लोग ई बतिया हमार कैसे पता बा? तो हम बहुत बार कह नहीं मर दे हमारा फेरा में तू लोग मत रहिए लोग, एकदम का कहीं हमारी इहो पता रहेला कि कल का हो ख्याल बा। लेकिन ई सब तू लोग छोड़ा लोग, हमार तो दाया माया सब हिंकरा पे आवता ना, मतलब ई का कहतली ह ना ना इनकरो हाल कुछ तेजस्वी यादव ऐसा हो गई बा। कब एक बार बता तो देते कि हम नहीं रहना चाहते यार, इस बार तो आपने कुछ कहा भी नहीं, आपको हम कुछ कहते हैं। तो अब मेन मुद्दा यहाँ पे बा कि आखिर काहे पवन सिंह ज्योति सिंह के साथे रहे के फैसला कैलन। तो एकर 3 गो कारण बाटे। पहला कारण ई बा कि पवन सिंह और ज्योति सिंह एक साथे रह के बहुत खुश रही लोग। अब दूसरा कारण ई बा कि उनकर माई चाहत लिया कि उ पवन सिंह के लड़का के अपन गोदी में खिलाओस तो उहो खुश हो जाइहन। तीसरा मेन कारण ई बा चुनाव के लेके। जी हाँ भाई लोग, तू लोग जैसे कि जानते हो बोलो कि पवन सिंह चुनाव में खड़ा होके आला बारन। अब बहुत लोग ई सवाल उनका पे उठावत रहे कि जौन आदमी अपन घर परिवार लेके संभालत उ चुनाव का लड़ी आ का एगो राज्य के संभाली। तो पवन सिंह ज्योति सिंह के साथे रह के उनका लोग के बहुत बड़का तमाचा मरले बड़न। आ ज्यादातर हैसन टाइप के लोग के 4 मेहरारू गलत हो सकते हैं यार। और तहा लोग के एगो खुफिया खबर बताओ तनी तहने वाला लोग। तो तू लोग जानता रह लोग, बहुत जल्द एगो छोटका पवन सिंह आएला बा। तोरा कैसे पता रे? सब बताओ तो लहसन तो हमहू बता देनी हाँ। वीडियो के अंत में हम तालोक से एगो बात कहल चाहता हूँ। कैसन इंसान हो लोग मर्दे ना, मतलब बोला लोग वीडियो देख ले लोग, चैनल के सब्सक्राइब वीडियो के लाइक करबे ना करे लोग यार, करो लोग तो यार। कमेंट में लिखा लोग पावर स्टार पवन सिंह थर थर